तावळे तावळे पां ठा लेना, और सिर्फ कौन ठाती तावळी तावळी पां? सारा कुणबा मैं दिखूं हूँ। ले हर गल गल गल, के बात हुई है? अरे तो भिणावण, तन्ने उरा छोड़ दी तो आधा गाम लड़ा लड़ा मार देगी। अच्छा। कर कर चुगली, हाँ। दो दो छोरे, दो दो बहू, हाँ? और फिर भी मन्ने बांधे हांडी सा का परणे का है। क्यों? खेत में जा तो मैं कर लिया, तो और किधर जा तो मैं कर लिया। तो घर में बैठी मूंग कुटेगी, क्या करेगी? बात नहीं, कौन संगवाओगा? मौसम से। से मौसम है। आवे से तो सांझ लटकावे है। अच्छा, घाम कोन लगाना था? मेरी गेले है ना, फालतू बात ना करे, रात पाछे मन नहीं लिया होगा। तू आगे ले डिगले ना कर दियो फालतू बात। चली जाएंगे। वहाँ नु कहूँ क्यों बहू आगे तमाशा दिखवाओ, आगे ले ले। हाँ, बहू ना नहीं दिखती, अपने लोग ना लिया वाह। तो थोड़े काम करने लग रहे, तेरे जोर पड़ गया। बूढ़े हाड़ तोड़ के गेर दे, कदे सुख नहीं होण दिया। कदे सारी अंठाली बैठी रही, सुख ना होण दिया तने। बुढ़ापे में भी चैन तो नहीं है। चैन सिरटी वो करेगी, जीना ही है। रात में यार मेरे ससुराल ही लूले ना की जाएगी। ना। आगे लो ले। मैं तो और लग रहे। तो क्या मतलब है बाणे? इब का हो उल्टी। हाँ। ये तो करे देगा, ये तो करे देगा, तू मेरे गेल्या। सुना है के? हाँ। कित गए सारे? सारे सिट्टी तारण जा रहे हैं। फिर तू आड़े के करे है? मेरे आसंग कोना, भीतरला बुखार चढ़ रहा है, हड्डम ना रम्या करे, काल तै हाड़ पाटे मेरे तो। हाड़ पाटे हैं? कर दिया फंड शुरू होए? के फंड शुरू कर दिया? तेरा होवे ना जब बेरा लागे तने। ये बाजरा लामने नहीं आया था ना, जब तो कति ठीक थी। अरे, यो काम शुरू होंदे फिर तेरे बुखार चढ़ गया। ना, ना, तेरे कहने का मतलब के सै? काम छोरूं मैं? काम तो बचन की मारी करूं हूँ। इसे मतलब वाली कौन सी बात है? घर ना किमे काम खिंड जा, जब तेरे बुखार चढ़ जा है। हे भगवान, किसा लोग है तू? तने बिल्कुल दया ना हो मेरे ऊपर। क्या दया हो तेरा? मैं जानबूझ के ना करती, सच में तकलीफ हो रही है मेरे। काम किमे भी हो जाए, उसे टाइम तेरा चढ़ जाए बुखार, कदे किमे हो जाए, कदे किमे, डॉक्टर भी समझ ना कौन सी बीमारी है। काम की आग लाग रही सारा, नू ना देखते मैं मरू जी हो ना। अरे तू मरदी तो कोनी, जब मर जाए तो काम में ना चल जा। ये माँ के उलाने सारे मन उठने पड़े हैं। उलाना की कौन सी बात है इसमें? कह दी माँ तो उसके आसंग कोना, और काम करने माँ रही, जीजी रही, इसा कितना काम हो गया घर में। दो ढांडा बांध रखे है तुमने। नू बेरा अक बीमार हो रही है, तने तो मेरे तै नू पूछना चाहिए, स्याणी के खावेगी, के पीवेगी, पर तू उल्टा मेरे ते सुनान लाग रहा है। काम तो जूत खाने करे तू, मार दूं के? नू कुकर मार देगा। ये फंड करने छोड़ तू, खड़ी हो, चल डॉक्टर साहब। डॉक्टर के क्या करूंगी मैं? सुआ लगा के लाऊंगा, खड़ी हो। तो थोड़ी देर आराम करूंगी तो हो जाऊंगी। आराम मत करवा दो सब। कित ले जाओगा? बारिश आ रही है बाहर। मैं नू करी सारा गांव देखा खड़ा हो ले, बूढ़ी से करके। तेरे बिना मेरा कोई भी कोना। बोले डांगरा की सुन लागे, तेरे तो मेरा क्यों नहीं होता? मैं ते तक कति धाप ली सूं और मैं तो जाऊंगी। अरे मैं मर जाऊंगा तेरे बिना रे। मैं तो मर जाऊंगा, मर जाऊंगा, मर जाऊंगा। मेरी बहू नहीं के तू? मैं तेरी कुछ ना लागती। तू मेरी बहू लाग गया, मेरी बहू लाग गया, ला, ला, जा मेरे। अरे कौन सा कोना तेरे तो प्यारा, मानते क्यों कोना तू रे, मेरी बहू है तू। मन ते कह देना, मैं जाऊंगी तो जाऊंगी। जागी? जाऊंगी। पक्का फैसला है? कह दी जब जाऊंगी मैं। बग मरूंगी साले का बगा के। अरे ला जा मैं यार, मैं तेरे बिना मर मैंने करी तो मत से ना खंडा आराम ते घर का नहीं हो ले जाके। झटका मारूंगा अरे तेरा नाम लूंगा रे। आज पहला मर जा, नहीं जानती। ना जा मैं यार, ना जा मैं। अरे मैं ना जा, मेरे घर क्या ताला ला बेटवा। अच्छा ठीक है, ना जाते, आज छोड़। जाऊंगी। मेरी बहू गई, ना जा मैं यार। मरूंगी साले के। सुन तो, सुन, मैं पानी में लोट जाऊंगा। लोट जा। मैं पक्का लोट जाऊंगा। जा। अरे सोना डार्लिंग यार, मेरा प्यार। लड़का साहब, मुख मत देख मेरे। तेरे कित की मैं हुंदा, कोनी को इतना अजगर खांदा। आगी समझ में? मैं ते तो कति तंग पा ली सूं। 1 मिनट का सुख चैन कोनी। अरे, मतलब, ठा दो दे मेरे, ठा पकड़ के अकबर। हाथ पकड़ के ठा कर गुग्गो। लगा हाथ के डमरू बजाओ, मैं पकड़ ले, हाथ पकड़ ले जे में। देख, जब यो हाथ पकड़ लिया ना, तो यार, छोड़ण खातर ना पकड़ा, मन्ने तो ना, तेरे बिना मैं मर जाऊंगा, मन्ने मर तन्ने इतनी झूठ बोली, सारा गाम तेरे मुंह पे थू थू करण लाग रहा सै। सारे की बदनामी करा दी तन्ने मेरी। अरे सारे गाम का मलगम हो रहा है, सारे गाम का इस मारे थू करा हुआ है, मैंने तो थोड़ी ना करा है। तू मान जा ले, मान जा, मान जा यार, प्लीज। अच्छा ठीक, मान गई। बैठ। पक्का? हाँ। बैठ के मैं तन्ने भी ठा लूंगा। चल घरां। ले। रोटी खा ले बेटा। ले। दे बाबा रोटी दे। ओ शाबाश। आए, वो चूरमा बना रखा है, उसने कौन खागा? हैं? तो बालक की होया है, अगर बड़ा रोटी खांदा दिख जाए तो खाओ गले। लुकाऊं था। हाँ। वो राम सिंह मिलया था। हैं? रिश्ते के है वो छोरे के। गुल्लू ताई? हाँ। अरे, इब रहने दो ना। और नौकरी लागण की कहण लाग रहा, वो कि नौकरी लाग जाऊंगा तो तो नौकरी लाग जाएगा, बाकी फार्म पाड़े उसके। फार्म तो कोने पाड़े, पर नौकरी लागे पाछे न्यारी बात हो। बढ़िया रिश्ता है, बार बार इसा रिश्ता हाथ ना लाग्या करे। फिर बाबू, तमने बात तो चला ली, ए बा गुल्लू तो बुझी है, वो रिश्ता करेगा कि ना? हाँ भाई, थारे तो पूछी थी, रिश्ता करया जी। ये वो बड्डा हो गया, उससे पूछ के फिर रिश्ते करूंगा। ओहो, इसके कहण का मतलब यो कोन्या, यो न्यू चाहवे है, ये वो बात करण में कुछ ना जाता। आजकल में फर्क सै। किमे फर्क कोन्या, पर अपनी सोच का फर्क सै। और मेरे घर में आता इसी बात होई सै कदे? ना होई ना, तो देख कर लिए इस रिश्ते ने, कदे किस्से होगा कूड़ा करकट ठा लिया होए। अच्छी दाऊ देख के बात करी सै, समझ गई, पढ़ी लिखी छोरी सै, खानदानी बालक सै, घर के अच्छी चलती फिरती आले आदमी सै, और के चाहिए बता? चल ठीक सै, जो तेरा मन ना बना रखा, फिर म्हारे ते क्यों बुझे, क्यों भाई? और म्हारे ते जब बुझे, जब म्हारी सलाह लेता हो, ये छोरी ना छोड़ा भाई इनके घर। या है ना, आड़े पड़ के मर रहेगी, फिर इसकी माँ ना न्यू कह देगी, हमने तो छोरी चाहिए। ठीक सै, खेलण दे माँ। खेलण के दे? खा ली रोटी और खाओगी? मेरी पोती को और मारी जाएगी। खा तो ले भी ना पूरी। खा ली बस। ठीक सै, कर लिए फिर बात। हाँ, कर लूंगा मैं उससे तो बात। और क्यों फोटो फाटो भी देख लिए कदे इसी कहानी को, मतलब ठीक ठाक हो। जी, मन्नू कहण लाग रहा था, सारा काम ठीक सै, मेरी आंख फूटी सै के? फिर इतना गर्म होने की ना कही मन्ने। थम बात इसी करो हो। ठीक सै। लाट साहब, कितना और के जाण लाग रहा भीतर नू, ऊपर का ऊपर नू। के बात सै भाभी, क्यों तू मेरी टांग खींची जाया करे? तन्ने सुहांदा कोनी के मैं इस घर में? ना, ना, मन्ने क्यों ना सुहावे? देवर किसने प्यारा ना लागे? मैं तो टांग खींचण की टाल कर दूंगी। पर ये बात की बा, आने वाली कान खींचेगी जब पड़ जाएगा। टाइम टू टाइम कह के उड़े बैठना पड़ेगा और कह के उड़े उठना पड़ेगा। कौन आ जाएगी, के आ जाएगी? ए, डटे एक बार। फोन थकड़ गया मेरा। ऊपर बैठा सै फोन का, तोड़ दे। कोनी ले दिवाओ तम मन्ने। ओ, ये डोबरा मुंह की रेंज ना आंदी। हाँ, रेंज ना। या देख, तू फोटो देख या किसी की। कौन है यार? तेरा रिश्ता करा सां, तेरे खातर देखी सै, देख ले। किसने करी है घर ने रिश्ते की बात है? किने बात चला रखी है सारी? रिश्ते की बात, बात ना करी, बाबू तो पक्का ही कराया। न्यू कहा था, मैं तो हाँ में कराया भाई, एक दिन आऊंगे, छोरा देख जाएंगे, फोटो आ जाई सै, मैं दिखा तो तन्ने। नू कुकर हाँ में कराया, मेरे तो बिना ए बूझी। बात सुन ले भाभी, बाबू तो जाके कह दिया कदे तड़का नू का मेरी नाक कटवा दे, मेरा न्याड़ झुक गिर मत, पंचायती आदमी था। चुप हो जा, क्या तै नाटण लाग रहा? पांच ईंट लगवाओगा, ब्याह तो करना है तेरा। ब्याह तो करना सै, वो तो मन्ने नहीं बेरा। फिर? अरे देख, मन्ने तो किमे कमी नहीं लागी बालक में। भाभी। बस संग में भी कोनी तू इसका। मेरी बात सुन, दे मन्ने किसे तो बताई ना, तेरे तो बताऊं। की? मैं और किसी छोरी ते प्यार करूँ और उससे तो ब्याह करूँगा। क्यूकर होगा देवर, के बात करण लाग रहा तू? तो बाबू ने जानता ना तू। होगा क्या तो कोनी होगा। कौन छोरी है, कित की है, के खानदान है, क्यूकर है? सारे काम ठीक सै, जात मारल देनू भी कोनी, जात तवार की है। सारी सोच रहा तू तो, हैं? थारे गाम की है। देख, तेरे याद सै, तेरे ब्याह में गया था मैं। हाँ। क्या हफ्ता रुक के आया था? हाँ। जिद्दे बातचीत होनी शुरू हुई थी। और कई दिन हो गए भाभी, देख। थोड़े भाग। टूट जो ना, मंदी कोनी बोला तू तो। सारे ने सुना दिए। लग यार, रुक के मारना। हाँ, तो ये बात लकोई थोड़ी जाया करे। उलड़ी में गुड़ कै दिन फोड़ेगा देवर, ये तो बतानी ही पड़ेगी। चल आड़े रिश्ता करण की टाल कर देंगे, तो कारण भी तो पूछेंगे। और जो कारण ना भी पूछे, मान ले नू कहता भाई बालक का भी मन कोनी करता, तो आगे ब्याह तो करना, हाँ, जब भी बतानी पड़ेगी। देख भाभी, जो बात थी वो मन्ने तेरे तो बता दी, ये तो तू है कि मैं समाधान कर इस चीज का। तो समाधान तो यो ही होगा कि पहले तो मैं करूँ छानबीन, और है कौन है? छानबीन वो थारे तै पिछली गली कोनी, नरेंद्र नाम होगा बाबू का। देख क्यूकर सारी डिटेल ही बतावै है। के नाम, छोरी का के नाम है? काजल। काजल, या करके फोन, पूछूंगी जरा। पूछ लिए, मैं बताण ना यार भाभी। अच्छा ठीक सै, कर दूंगी मैं जिक्रा माँ का आगे भी। कर दिए। हाँ। और या बात पक्की कह दिए कि और किते ब्याह ना करवाओ। हाँ देवता, कह दूंगी, इतना धर्म संकट में मैं गेरणी होया करूं। कांड करया कर, फिर मेरा सर फोड़ दे ढेबरी। तेरे ते तो बताऊं भाभी सारी। बता, आज तै पहले को बताई नहीं, इतने साल हो गए हैं, आज मुंह फोड़न लाग रहा तू खड़े पां। फिर मन्नै के बेरा था नू बनेगी। फिर बता दी के बात है, नू ना करे तू। जा, गाबे बदल ले, रोटी खा ले। आवारापंती में कम हांड्या कर। आवारापंती कोनी, कर लिए बात। डर लागे सै, रात अंधेरे मुंह अंधेरे बड़े सै तू घर में। आजकल का लड़ाई झगड़ा में पड़े ना बालक। वो तो अच्छी बात बताई ना, फोन करूं घरां देखां। होया बेटी आराम? हाँ माँ, ठीक सूं अब तो। आराम सै ना? चलो, तू ठीक रहे ना जब भी जी सा आ जा, ना तो बहुत चिंता हो हमने तेरी। ना माँ, इतनी चिंता वाली बात कोनी, कदे कदे हो ही जाया करे। हाँ, कदे कदे हो ही जावे, भी तेरा काम ना देख के होया करे। कोई काम हो ना जब मोटा सारा, जब हो है। ना माँ। देखा ना गुल्लू ने के पवाड़े करे हैं। के बात, के कर दिया उसने? फिर किसी के लड़ाई करके आया होगा पक्का। लड़ाई कोन्या करके आया, पर घर में जूत बजवाने के काम कर रखे हैं। माँ, इतना दिमाग कोन्या मेरे में जो फालतू बातां में लगाऊं। जो बात सै सीधी सीधी बता दे ना, क्यों घुमाण लाग रही है? न्यून तै तेरा बाबू लाग रहा रिश्ता देखण, और न्यून तै मन्नै बेरा पट्या के इसने शालू के पीहर में को छोरी देख रखी है। शालू के पीहर में? वो ब्याह ब्यूह में गया होगा, जब को छोरी देखी होगी, फेटी होगी। तो फिर माँ, कर दो उसकी गैल। अच्छा, वो तेरा बाबू माणस खाणा खा जागा सारा कुणबा नै। एक बात बता माँ, इसका ब्याह तो करणा सै ही, कल नै थम किते और करोगी, क्यों उसका भी करम फोड़ो सो? अगला राखण नै नाट गया तो? आए, करम फोड़न नै मेरा छोरा किमे बैल सै? ना माँ, वो बात ना कह रही मैं, पर नू भी तो देख कल। हाँ, न्यू सै। अक ऊं तक ये गलत जगह रिश्ता जोड़ा है, हैं? जित भाई ब्याह रख्या, उड़ै तो ब्याह करवा सके है। हो सके भी तो। पर तेरे बाबू वाली समस्या है ना। बाबू तै थम कर लियो बात, के बाबू थारी बात भी ना माने? तन्नै तो वाए बात कर दी। अक बिल्ली के गले में घंटी बांधेगा कौन? सारे नै डर लागे तेरे बाप तै। या बात तन्नै बिल्कुल सही कही माँ, जब तो मैं इन लफड़ां तै दूर रहा करूँ। हाँ बेटी, लफड़े लफड़े नहीं, तू तो काम तै भी दूर रह है। मैं तो उस दिन नै कोसूं हूँ जब तन्नै देखण गए थे। राम की सूं, टाल कर आंती ना, मेरा एक छोरा बच जांता। क्यों माँ, मेरे में के कमी सै? कमी किम्मे कोन्या, कमी तो तेरे में को काढ ए नहीं सकता। तो फिर? बस तेरे में काम की कमी है। आज न्यू करिए, वो तेरे मामा आवेंगे, चार पांच जणे गाम में आ रहे हैं, वो उनके रोटी टुक्का का इंतजाम कर लिए। माँ, सालू जीजी तै कह देना। तेरे सिर में दर्द हो गया होगा। ना, सिर में दर्द तो कोना, बाकी सालू जीजी ना बहुत स्वाद सब्जी बनावे सै, और थमने बेरा इतना स्वाद खाणा मन्ने तो बनाणा कोनी आवे। तन्ने तो गोबर खाणा भी ना आंता, वो भी सिखाणा पड़ेगा तेरे ताई। किमे सीख कै आई थी, कोनी सीख कै आई। माँ। अरे एक बात और। हाँ। ये गुल्लू ताई कहूँ, अक बेटा रहण दे इस रिश्ते नै, तो गुल्लू का मुंह छोटा सा लिकड़या होगा। और मैं तो है ना, सबके बर्दाश्त कर सकूं हूँ, पर गुल्लू का है ना, मुंह लटक्या होड़ बर्दाश्त नहीं होता मेरा। रहण दे माँ, इतना हेज प्रेम ना दिखावे, घणा सूधा कोना वो। बात सुणे, उसके बारे में किम्मे नहीं कह देगी, सारी बात ओट लूंगी। हीरा बरगा छोरा है मेरा। हाँ, हाँ, एक वाए दिखे तन्ने घर में, और तो कोई दिखता ही कोना। देख इसी बात मारे है, हैं? तेरा जक सै किमे, मन्ने तो सारे प्यारे हैं, पर वो माड़ा सा और बत्ती सै। हाँ, तो बस आ गई ना बात है, वाए प्यारा सै तन्ने। तई ब्याह्या ना है वो, तेरे पर आ जाएगी ना को चुड़ैल, तो भी इसा ए लागण लाग जाएगा। रहण दे, मैं तो एक आंख ना सुहाती तन्ने। कित चाल के जा रही थी? बैठे बैठे चोथ नहीं हटा दे, हैं? गऊ ना कति काट रखे हैं। कित जा रही थी? वो बाला र, वो पिंटू र, वो लाली। लाली। ओह, बेरा थी तो उनके धोरै बैठ गई दो घड़ी। हाँ, बेरा था ना। उन तै सिवा जा कित सके, थारी वो चोंच तै चोंच भिड़ते लाग जाओ चुगली करण। बाबू। हाँ बेटा। वो मेरी माँ का फोन आया था। हाँ। बता दी होगी माँ तमने। वो कल गुल्लू नू कह था ना कि कोई छोरी पसंद करो, वो म्हारे पीछे पाने में पड़े हैं। तो मेरे लिए माँ तो नू कहती, बेटी छानबीन मन्ने तो करिए बोल्या, गाम में तो बताई फिर? बोला शहर में रहें, गाम में तो रहंदे कोनी। और बोला भाई उनका रहना सहना अपने मैच ना करे, उनका डांगर डोर खेती बाड़ी क्यां का ज्ञान कोन्या। अर नू कह घणी पढ़ी लिखी छोरी है, फैशनेबल। अपने कोनी खटावै बाबू आ। बोलती कौन है? के? के तो बहू के कहण लाग रही? कल बताई तो थी माँ मन्ने तेरे तै मैं पूछताछ करूंगी, इब आया है फोन। हाँ, वो काल जिकरा तो करया था, मेरे ध्यान पर तो उतर गया। घर ना ओड़ बात हो रही अर मन्ने बेरा भी नहीं। आपे चौधरी पाक गे, छोरा आज ओड़ हो गया के अक खुद अपने फैसले करेगा। वो बहू देख के आओगा जिस ब्याह होगा इस घर में। तो रिश्तेदारी है। वो सै किते रिश्तेदारी? ऊपर है। बुलाओ ना। छोरा। गुल्लू। कालजा पाट जा तेरा। कालजा पटवाऊं? तन्ने काम तो इसे कर राखे सैं, तेरे ठा गयो रामफल धरू, देगा ताकत, देगा ताकत। के कहो थे बाबू? हाँ भाई, कौन एक बड़ा चौधरी हो गया? के बात होगी? कई फैक्ट्री ला रखी तन्ने? किम बात भी होगी, ऊं ताते तावले हो रहे हो तम तो। बात का तन्ने कोन्या बेरा के हो रही सै? बात का ही बेरा फिर। फिर तू ही अपनी मर्जी का चलाओगा इस घर में? मन्ने इन चीजां का कोनी बेरा बाबू, जो बात थी वा मन्ने बता दी, अर मन्ने भाभी तै भी कही थी, माँ जिकरा कर दियो, तड़के नै बाबू फेर नू कहा, मैं तो आम बक रहा है, अर फेर नाटता भूंडा लागू माँ। जितना फैसला करे लिया ना, तो ये मेरी भी सुन ले कान खोल के। अठन्नी कोनी लाऊं ब्याह में, अर ना बरात लेके जा। हाँ तो ना लेके जाइयो बाबू, मन्ने जरूरत भी कोनी इसी, कोर्ट मैरिज कर लूंगा मैं तो। हाँ, या उम्मीद सै, और कर भी के सको तम? उम्मीद तो मन्ने भी आई थी थारे तै। एक बात बता, बड्डे के छोरे के में भी तो ब्याह में पैसे लाए थे तन्ने, इसके में के दिक्कत हो रही है? बाबू की मर्जी तै होए थे ना माँ, जद लाए थे। हाँ। तो कोई ना, कोर्ट मैरिज आला भी सही। मैं नू कहूँ, देख ले, नासा मारे ने कई ढाल का बगाओगी। तन्ने सिर पर बैठा रख्या है, आज यू स्यामी बोलने लग रहा बैठ के। तो बालक सै, बालक तो आराम से बात कर सके है, कोई तेरी ना थोड़ी ना करे है यो। रहण दे ना। ले यार, मेरे कर दीदरी काढ़ा बंदर की तरियां। वो भी तो बालक थे ना, दोनों ने करा लिया चुपचाप ब्याह। फर्क सै, उनके टाइम में, इब टाइम में भी फर्क सै। तेरा भी करा दूं, टाइम बदल रहा है ना। जी तो तेरी अरेंज मैरिज हुई थी, इब लव मैरिज करा दूं। बेहूदी बातां का के धन हो सै। अरे मैं तो तेरी ये गेला ब्याह करवा के दुखी हो रही हूँ। यो छोरा है, इसकी जिंदगी है, जी लेण दे। तेरा झाड़ा माथ जा है, न्यू चिल्ला चिल्ला के पड़ा आड़े बहरे बसे हैं। सुणे है हमने, अच्छी तरिया सुणा है, सहज बोलेगा तो भी सुनेगा। नू तो बेरा कोना तू बहरी सै अक ना, फिर आंधी जरूर सै। जोड़ पवाड़ा घर में नुक्का नु इब तै चाल रहा सै। जिदे हाथां में तै लिकड़ रहा है, पछताओगे एक दिन। कर लो जो थमने दोनों ने अपना मन की करनी सै। मेरी बाट में ना देखियो कि मैं किमें करूंगा, पर जिस दिन रोओगे ना माथा में हाथ मार के, उस दिन पूछूंगा थारे तै, अक के करया थमने। इसा के मैंने तीर मारा बाबू मामा। अरे के तू जिंदगी के बात होगी रे? अरे पसंद आगी। अरे कोई न्यू कोने अगले भाई, कोई और जात में है और क्या है माँ अपन। अपना ढबकी माँ। आगी होगी तै तसल्ली, मन मत रह। मन नहीं कहता है। तेरा घणा तक लग रहा था, जड़ पाड़ी। मन्ने कही थी भाभी तै। तो न्यू बताया कर कोई, मैं भी तो मौका बिचास रही थी। हाँ तो माँ, इन्हें सरल दे ना कह दी। ओ तो मन्ने के बेरा था? तो इसने के इतना गुड़ फोड़ा, बाबू तै बताए ना रखी। तले तले का के मतलब था? एक बार न्यू भी पूछ ले, अक माँ तन्ने बात करी है, अक मैं करूं। देवर, तेरी क्या कमी फूट रही? मेरी बात सुने। इसने के सुनाऊं माँ? शर्म तो बाबू की उतर रही है। शर्म मेरी उतर रही है। एक बात बताना है, नहीं आराम तै बैठ के बूझ भी सका था। अक भाई हाँ, के सै, कौन सै, कित की सै, ना। बस बता दी ना, करना है तो करना है। तन्ने तेरे बाबू के सुभाव का कोने बेरा के, हैं? तन्ने बेरा सै, जड़ पाड़या सही। माँ बेटा मेरी भी सुन ल्यो। जब मैं नू कहूँ, मेरी माँ नू कहा, कोने अपने ढब की वा छोरी, टाल कर दो मेरे। मारे ढब की तू भी ना एक बात बताना है। अरे मैं कहता ना थी, दमड़ दमड़ काम करूँ तारे। तो फिर वा भी कर ले। एक बार सुनो ना माँ। काम करना नहीं आता, एक बात, शर्म रही सवा। एक बात बताओगी भाभी? के? तू जाणै है कोई दाव कमा जाणू। छानबीन करी मेरी माँ ने कल। हाँ, छानबीन करी, तू तो जाणे भी ना दी उसने। ओ भगवान। अरे सारी पंचायत खत्म हो रही हो, तू उठ ले लेके। ले भाई, सारा दिया है दूध तो। ए, डार्लिंग, सना, यार तू लुक के मत बैठा कर, बाहर तै मर्द माणस आवै ना कमा के, डोल डाल पकड़्या कर आके, न्यू अच्छा कोन लागै, कित गई? एक बार पहले भी गई थी चाल के, हाथ पांव जोड़ के मना ले आता। इब तो भैंसां की बेल तै ही लेगी। धोखा देने की तो कोना थी मेहरबानी, इन्हीं काम मिलती। हाँ, आवा है दिमाग में, केम नहीं केम बात मेरे भी। मेंटल थोड़ा ना हूँ मैं। मरनी भैंस का दूध पीऊँ ना तो। ये नरसिंह की सीधी सी हो रही है। यो जाता नहीं हो तो म्हारा साला पक्का। तेरी घीटी ने काटूंगा नरसिंह, मन्ने किते भी फंस गया ले। अरे मेरा बसा बसा ढूंढो छुड़वा दिया। अरे बता, मेरे बालक भी ना हुए थे, औलाद का मुंह नहीं देखा था रे। भागवान मेरी इतनी बढ़िया, साबती गाम पसवान नहीं हुई, देखिए कोना कहीं। अरे म्हारे घर में चांदना किसा हो रहा है। अरे सन्ना, केड़ा चली गई तू? आ जा यार एक बार। नरसिंह, तन्ने जीता मारूंगा। छोड़ूं कोना रे, पक्का तू दिया हो। जे जिंदा बचता रहा ना लाडले, मारूंगा। कोना छोड़ूं। अरे सन्ना। म्हारे आई बहू घणी सुथरी सी, म्हारे जागे पूरबल बाग। देखो म्हारी बहू राणी। ये मेरी बेटी घणी सोहनी लागे है। भगवान थारी जोड़ी का टोक ना लावे। ए ले ले। वो तो ठीक सै। भाभी साइड में कुकर खड़ी है आज? अरे सड़ी ओड़ है, तड़के वो बका के जा रहा है इनने। बुढ़ला बका के जा रहा है के? और अरे ये के चाहवां हैं अक थारा ढूंढ बसै? ये तो न्यू चाहवां हैं इस घर में हम फरलो मारां, यो तो ब्याह ना करवावे। पर तन्ने भी कति मस्त काम कर दिया, जमा गच। बटवा ल्या दिया, बटवा। रपिये भी मांग गयो बटवा। अरे दे देंगे, म्हारे के कमी है क्यां की? बाबू आण लग रहा है। देख लेंगे। ले, तारा पछीने के काम देख ले, अपनी चिढ़ाण लाग रही है, इसका अंदर जहर भर गया मन में। नू तो बाबू से बहुत डरा करती, आज ये बाबू ने भी देख लेगी। ए किसे तै कोना डरती या, जूत बस जूत दिखे है, लेकर खाल तार देगा तेरी। अरे देख सुन ले, एक काम नहीं करना इसका ना, तन्ने मैं काटूंगी फिर। मैं क्यों करूं जब तू ही ना करे तो? हाँ। एक बात बता, या जो तेरी भाभी थी शालू, या तो मेरे पाए ना लागण देवे, दोनों एक सार हो रही है। और देख्या गेट पे क्यूकर घूरण लाग रही थी। मेरी बात सुन, तेरे गेली माँ सै, तेरे गेली मैं सूं, तन्ने टेंशन लेने की कोई जरूरत कोनी। अच्छा, कल ने माँ भी बकौली तो इनने अपनी गेला फिर? हाँ, माँ का मैं बहुत लाड लाऊं, अरे उतनी ए लाडली तू है। अरे के ये, ये तो चाहवां ही कोनी अपना ब्याह हो। मेरी बात सुन, जब तेरे ते किम्मे भी कहवां नी, भला ए रैपटा धर दिए मुंह पर, आगा काम मेरा है। ना, मन्ने तो क्या ना थप्पड़ मारने हैं, पर न्यू है, जब फालतू बकवास करी ना, तो फिर बता दूंगी मेरे सोकड़ा ने। तू कड़े उनका जिक्रा ठा के लाई, उनने फूकण दे ना, आग लाणी है बिना उनका। देखना है। आप ही के सपने देख्या करदे। अपना ब्याह होगा। देख, आज वो सपने हकीकत में बदल गए। हकीकत तो होने थे, हमने एक दूसरे खातर स्टैंड लिया है। अगर हम भी उनकी तरिया न्यू डगमगाए जाते, चुगली करे जाते, तो काम थोड़ी चालना था। सच्ची बताऊं? स्टैंड तो माँ ने लिया है। हाँ। जब माँ मेरा सपोर्ट ना करे ना, तो अपना ब्याह ना होना था, इनके भरोसे तो जमा भी ना होना था। छोड़ दे ना फिर, क्यों रहना है इनके भरोसे? दबवार थोड़ी है तू इनका, बरोबर ही है। हाँ, वही तो, मेरी बात सुन, इन तै घणी बोलण की जरूरत कोन तन्ने। मैं ना बोलूं। आगे तो बोलो ठीक सै, नहीं अपना आग लग। इनका मेरा स्टैंडर्ड देख, मैच भी होवे है, तो मैं इन पे बोलूंगी के जाकर? अरे वो तो मन्ने बेरा है, तू टेंशन ना ले। बाकी तेरे तै घणी समझाने की जरूरत भी क्या है यार? समझदार बहुत हूँ मैं। धारा नहीं वार होगी। माँ, मैं न्यू कहूँ थी घंटे के एक बार मोनू होर के जाके आवांगे। क्यों? वो छोरा का जन्मदिन है, बेचारी सवेरे की फोन करण लाग रही है। फिर? हाँ, तो पहले किस तै बूझी थी? तो केक कटवावांगे माँ, दो बार छोड़ के तो जाना ही है। केक कटवाओगी? सांझ का टेम हो रहा, धार तो ही लिकड़ना रही, हैं? हाँ, तो काजल रही रे, तो हम कर लियो थोड़ा किमे, काजल बचा कुछ हम आगे कर लेंगे। काजल काम करेगी? क्यां तै, उसका हाथ पैर कोना, काम ना करेगा? नहीं, वा कित तै लागे तमने काम करेगी? आई उस दिन तो बिठाए रखी है माता ने, कै दिन बिठा कर रखेगी नू? तम सो ना करण आली, बदल के इन लत्यां ने और काम कर ले ना, कटवा दूंगी तेरा केक, आड़े काट दूंगी पे। क्यों भाई माँ, म्हारा क्यों सारा काम सिम रहा है? तू नू बता, अच्छी अच्छी नहीं करी तू, एक ने तो ऊपर चुबारे में बिठाई रखे, म्हारे दोनों की रेल बनाई जा, जिसमें तो या तो बेचारी बीमार रहे, सारा काम तो मन्ने करना पड़ा है। या बेचारी? कड़े बेचारी लगे है तने? हाँ, बेचारी। धड़ी पक्का खा है। तो खा गेड़े गेले। बहुत पीछे धरेगी, वो भी तो खावे है। तू उसके पाछे क्यां तै लाग रही है? तो तू काम को क्यों ना लाती उसमें? ना लाऊं। क्यां तै ना लावे? वो काम करण की बहू है। इसे कच्चे कच्चे हाथ, इसे सुथरे बाल। म्हारे भी थे, तने खेती का डांगर का करवा करवा के कर दिया हड। खोल होई थी पहले, अब काम करेंगी मेरी बेटी, समझ गई? अरे है ना, आगा हो ले। मैं तो जाऊंगी। क्यां तै जागी? चल ना, नू ही करे माँ। और के? आ जा ना, आ जा। जाके देखां मेरी भतीज नै नहीं खो दूं 86 जून तै। अरे देख के पहर री सै, पाड़ूंगी तेरे घाघरे नै, पोचा बनाऊंगी इसका। तारा पछीनी। सुनोगे? हाँ? उरै आइए, एक बात करनी है। हाँ, के कहो? सब तै पहले तू बता, मैं किसी लाग रही हूँ? ओ, या कोई बूझण की बात है? तेरे तै सुथरा कौन? कोई ना। तो आप अगर नू चाहो ना, या सुंदरता बरकरार रहे, तो मेरी बात माननी पड़ेगी। इसी के बात है? या बात मैं कई दिनां तै कहना चाहूँ थी आपने, पर कह नहीं पाई। तो किमे बात भी होगी, बता। मेरे तै नहीं बताओगी तो और किस तै बताओगी? देखो, कितनी एलर्जी होगी मेरे। नू क्यूकर होगे? डॉक्टर के लेके चालूं तन्नै? डॉक्टर के ले जाण की जरूरत कोन्या, इस घर तै लिकड़न की जरूरत है, जो तू समझे तो। इन चीजां तै अर घर तै लिकड़न, मेरे किमे पल्ले कोनी पड़ता यार, किमे साफ साफ बताओ तो बता दे। तेरे पल्ले क्यूकर पड़ेगा? घरक्यां नै तेरी आंख्यां पट्टी जो गेर राखी है, अर जो तू इनकी पैड़ा चाले गया ना, तो एक दिन अपनी जिंदगी खराब हो जाओगी। तू खुद सोच के देख, हम इस घर में, इस कमरे में घुट के रह रहे हैं, ना तू किते बाहर जा पाता, ना मैं किते शॉपिंग पे, मूवी पे, कहीं भी नहीं जा पाते हम। क्या हम अपनी जिंदगी जी रहे हैं? जो हमने लाइफ सोची थी, वा हो रही है? नहीं हो रही। हम एक देहात में रह के देहाती बनते जा रहे हैं। तो यार, मन्ने तो या जिंदगी ना चाहिए थी। तो एक बात सोचण की ना काजल, मैं कौन सा नौकरी लाग रहा हूँ, और ना मेरे धोरै इतना बजट है कभी शहर में जाके रह ल्यां। तो नौकरी लागण तै सारी चीज थोड़ी होया करै। तू इस घर का वारिस है, जमीन तो होगी तेरे नाम पे। हाँ, जमीन तो सै, हमारे तीनों भाइयां का नाम में आ गई। फिर हक तो है ना तेरा इस घर में, तो तू कह जाके, अपने हक पे खड़ा हो, लड़ अपने हक की लड़ाई। तू नहीं लड़ेगा तो और कौन लड़ेगा? सारा कारोबार तेरा बाबू, तेरे भाई देखण लाग रहे हैं। जे काल नै किमे घपला करगे फिर अपना के होगा? कुछ भी नहीं। मतलब तेरा कहने का मतलब ये होगा अक मैं बाबू तै बात करूं जाके ना कि जमीन म्हारी म्हारे तै दे दो और फिर हम उन्हें बेच के ना भी रह लें शहर में। या करी ना समझदार वाली बात, जबकि मैं यो ही तो समझाना चाहूँ थी तेरे तै। फिर हम अपनी मर्जी की जिंदगी जीवेंगे, बाहर जाके ऐशो आराम तै फ्लैट लेके उस पे रहेंगे, काम भी नहीं करना। बात तो तेरी भी सही है, आड़ै लाइट आंदी नहीं। हाँ। और किमे नहीं, धूल मिट्टी का काम, तेरा एलर्जी हो है वैसे। और देख, ये तू इतने चिंता ना कर, तू छोड़ इन बातां नै, तन्नै फिक्र करण की कोई जरूरत कोनी। बाबू नीचे बैठा है, मैं इबे जाके करूँ बात। ठीक है। बात इसी है बाबू। हाँ, बोल भाई। जमीन का बंटवारा कर दो। क्यां की? मेरे हिस्से की जमीन दे दो, मैं बेच के ना अपना शहर में लेऊंगा। क्यां की जमीन है? तू मांगे के है बंटवारा करवाना? क्यों, हिस्सा कोनी मेरा? क्यां का हिस्सा, वो तो पूछूं सूं। क्यों, बेदखल कर राख्या हूँ तमने? इब तो जीऊं सूं, समझ गया? जे मेरी ये कोई बात नहीं मानेगा तो मैं क्यों मान लूं किसे की? इसमें मानण का अर ना मानण का के हो बाबू? बाबर के थी, उस तै थारै आगी, इब थारै तै म्हारै आओगी। हाँ, ठीक है भाई, बाबा के तो मेरै आई, मेरे तै थारै चली जाएगी, फिर तन्नै बेरा सै ना, बाबा मरया जिद मेरै आई, फिर मैं मर जां जिद थारै आपे आ जाएगी। इतने किस चीज का हिस्सा है? नू तो बाबू तम कोनी मरो 20 साल भी, और जमीन का के हो था, दे दा कि हो नहीं एक ने, ना तो मेरे पर रहा जांदा अड़ै, ना उस पर रहा जांदा। के तेरा हाथ कोन्या, के तेरा पाँ कोन्या? तो अपना कमार के मतलब हो है? चुप हो जा। चुप क्यों हो जा बाबू? हक की बात कर रहे हो तो तम कह दो चुप हो जा। क्यां का हक सै हो? हक सै मेरा। ना एक काम कर लो, फिर रुपये दे दो तम, मैं तो बाहर रह लूंगा। मैं दूं ना फुट्टी कौड़ी, अर इतना जीऊं हूँ, इतना जमीन भी कोन दूं। ओहो, तेरे पा वो कर लिए। मन्नत के है, के में करना है? तो तन्नै बांटणे बांटणे, बांट बूट के हो दूर। और मरण की के बात सै? आदमी का बेरा ना पड़ता, मरतिया ना गधे लदते हैं। फूक लिकड़ी रे बंदा गया, अपना शुभ काम है, कर करा के दूर हो, बालक भी राजी और तू भी राजी। तेरे बरगी गू खाणी हो सै, जो औलाद नै नू बिगाड़े सै। तन्नै नू बेरा अगला के सोच रहा है? अक हिस्सा लेन देन इसने बेच कर उड़ै तै पार जा, खाओगा फिर गोबर यो। तो फिर न्यू करना है तू, किल्ला टाल कर दे देण की, जमीन टाल कर दे देण की, अपना उसके नाम के पैसे दे दे, अगले का भी काम चल जाएगा। बाहर रहेगा, बाहर रह लेगा, बाहर भी एक बात बता ना माँ, मेरा हिस्सा मैं बेचूं, चाहे रखूं, अपना काम धंधा शुरू करूंगा, मेरे को कोनी होंदी भाई नौकरी। ना होंदी ना, तो अपनी बन्नो नै ले, तन्नै रहणा हो तो अपने टूक खाए जाओ रे, और जब शहर में रहणा सै, कमा और खा। ओहो, इब तो वो आगी, इब कित जागी? इब तो इसकी गैल है सै वा। तो गैल सै, इनके हाथ पाँ टूट कोन्या रहे, कट कोन्या रहे। सदा दू बात करी वहाँ बाबू नै, उन दोनों खातर तो भला दे दे है, मेरे को बात आंदी है। तू करे है उल्टी बात। ठीक है, बाकी ऊं किणच किणच कै पड़ै तो बेशक पड़ी जा, बाकी ये तेरी हिसाब की बात कोन्या। हिसाब की कोन्या ना मेरी। एक काम कर, तू तेरा भी झोला तैयार कर, तू भी इनके गेल्यां जा। आडी बात ना करो बाबू, मन्ने सही कह राखी है, मैं कागज बनवा के ले आऊंगा और अपना कर दियो साइन साइड देने की। एक बार कहवा ले, चाहे 100 बार कहवा ले, चाहे लाख बार कहवा ले, कोन्या दूं रे, कोन्या दूं, कोन्या दूं। तेरे पै हो कर लिए जा। अरे मन्ने क्यां नै किमे करणा है माँ? बस तो। इब पाछे मन्ने आ जाइए रे हिस्सा मांगणे। आया सै यो हिस्सा आला। अर तू के चाहवै सै? मैं तो न्यू चाहूँ छोरे नै उसका हिस्सा मिल जाए। हाँ, तो तेरा भी बांध ले बोरी बिस्तरा, जा तू भी। तो या बात कहते कहते तो मैं बूढ़ी होगी, खोपरा धोळा हो लिया मेरा। अरे मेरे सुथरे आली रांड, तू ए तो नाश कराण लाग रही सै। के नाश करवा लिया? ये नाश करवा लिया। ये छोरा देख ले, आज कमाण की बजाय जमीन बेचण पै आ गया। तन्ने न्यू बेरा के है? दादा लाई सै। अरे माँ सै म्हारी या, इसका कालजा पाड़ कर जी ना झुकावां इसने। अर तू के चाहवै है, इन्हें बेच दे? जिसी लुगाई की इज्जत करे है, इसी तरह अपनी माँ की करियो। ठीक है। तू लुगाई सै। मेरे सुसरा आली रांड, जी तो इसा करे तेरा भींच दूं गेटुआ। ले, मार चप्पल। ले। ले, या भी कसर पूरी कर ले। है क्यों बाळकां पाछै लाग रहा है? बाळकां का नहीं। हाँ, मैं बाळकां के पाछे कोन लाग रहा, तू लाग रही छोरे गेल्यां। अर जितना सारा बर्बाद नहीं हो ले, इतना इसका गला नहीं छोड़ूं। ब्याह में तू शामिल ना होया, कर लिया एकले नै। इब तू धरती जायदाद रह देता, और किते तो ब्याज बट्टे पर ठावैगा, जब तेरी नाक नहीं कटेगी। खा ले ताती रोटी इसका हाथ की पुई होड़ी। खा ले, अपना तो चूरमा करवा ले। अपना तो बस ना, खा ले गुलगुले। इबे के, इबे डट जा। रे चोटी में खड्डे भी करेगा यो। तो तन्ने बतेरे कर रखे। हाँ, मन्ने कर राखे सै। दुख में एक दुख और सही, देखी एक दुख और सही। राम राम अंकल जी। राम राम जी, राम राम। यो नरसिंह का घर जाणा था, कित सी है? के बात, किमे काम था के? हाँ जी, काम सै, पर बता दो कहाँ सी के होंगे घर। मैं हूँ नरसिंह तो। अच्छा, आप ही हो? हाँ। जी, आपके खिलाफ आपके लड़के नै अर बहू नै FIR दर्ज कराई। के कहो, मेरे लड़का नै FIR करी है मेरे नाम? जनाब, आप ड्रेस में हो, अपना छाती पर हाथ धर के देखो, अगर बाळक यो काम कर दे है तो माँ बाप पर के गुजरे। और मैं पंचायती माणस हूँ, नाम सै गाम में। जब मैं थाने में चल्या गया तो मेरी क्या इज्जत रह जाएगी? अंकल, मैं भी समझू हूँ, लेकिन मेरी मजबूरी है। मेरे पास ये वर्दी है ना, इसकी थोड़ी मजबूरी है, नहीं मैं भी गांव समाज का ही आदमी हूँ। और अंकल, जो आपका लड़का ने करे है ना, मैं समझू हूँ वो गलत है, लेकिन आपने भी ना जो उसका हक है उससे दे देना चाहिए। देखो अंकल, आप बड़े हो, मैं जैसे आपने बताई आपकी बात, तो मन्ने ऐसा लग रहा है कि आपकी इसमें कोई गलती कोनी, आपका घरेलू मसला है। जा तो एक बार उसने घर में सुलझा लो, वो ज्यादा बढ़िया रहोगा। और मैं अगली बार ना मेरे कने दोबारा कंप्लेंट ना आनी चाहिए अंकल। जे अगर मेरे धोरे कंप्लेंट आई ना तो मैं भी मजबूर हो जाऊंगा आपने थाना में बुलाना खातर। तो मैं चाहूँ कोनी कि इतना बड़ा समझदार आदमी की गैल ये चीज होवे, तो प्लीज ध्यान करियो। बहुत बहुत धन्यवाद जनाब आपका। और आगे तो इसी शिकायत नहीं आओगी, मैं इस मसले ने घणा ही सुलझा दूंगा। आ जाओ, किमे चाय पानी? ना ना जी, चाय पानी ना, मन्ने भी और भी एक दो केस देखने हैं जाके, वो तो बस न्यू समझ लो कि हाँ, आप मन्ने समझदार माणस लाग गए। चलो, धन्यवाद जी आपका। ठीक है जी। या तो घणी माड़ी कर दी बाबू उसने। अर असल बात तो बताऊं, वा बोलै सै इसका मैं कह, अपणे लां ना बोलता। अरे वो शहर के रहणिए टाबर हैं, अर वो तो इसे बाळक सैं, जब माँ बाबू थप्पड़ भी मार दे ना, तो थाने तहसील कर दे। जाणू हूँ बेटा सारी, पंचायत में बैठा था, आज जमा इज्जत माटी में मिला दी जी, मेरे बाहर आके पुलिस आ गई। या उम्मीद तो ना थी मन्ने। अब छोरा इतना डूब जाएगा कि अपने बाप ने थाने के दर्शन कराने लाग रहा। किमे ना बाबू, मैं तो न्यू कहूँ, आप ही थोड़ी नीची खींच ले। हाँ, किमे मांगे हो जमीन जायदाद, इसका ना कि इसने दे दो। हम दो रहे थारा सहारा बनन खातर, थारी दो बाजू हम सां, इन्हें बेच दो, पड़न दो इसने किते कुआ जोहड़ में। ठीक कहो है बेटा, इब गाम में इज्जत बचेगी तो न्यूए बचेगी कि इसका हिस्सा इससे देकर इसने एक और न करूं। और ना तो रोज पुलिसिये बाहर आगे पाओगे, अर गाम में थू थू होगी वा न्यारी, रिश्तेदारियां में थू थू होगी वा न्यारी। ठीक है बेटा, और वो तो जीना भी के रह गया रे, जिद बाप थाने के दर्शन कर ले और कराण आला भी औलाद हो। मैं तो राम मन्ने ठा ले तो घणा ठीक हो जाए। ना ना बाबू, इसी बात क्यों करो हो? हम किसका सहारा लागेंगे? थारा बिना म्हारा सहारा कौन है? अर घणी चिंता ना करो, ठीक सै, नू सोच लियो, कोनी था एक, दो ही थे हम। ले मैं चिलम भर ल्याऊँ, रोटी पाणी खा लियो पाछे। ठीक है भाई, मन्ने समझाणा रह गया। अरे जो आदमी पंचायत में बैठ के शेर की ढाल दहाड़्या करता, आज औलाद ने इसा कर दिया कि उनके पायां कान्नी ना लखाऊं। बाकी बड़े बूढ़े ठीक कहा करते भाई, किसे के जाम जा अर किसे का आ जा। मैं तो वो अभागा बाप सूं जिसके जाम्या भी गया अर आ भी गई। देख, के हंसता खेलता परिवार था, अर आज एक घर में दीवार। के के दिखाओगा राम भाई? हेलो। हाँ माँ। गुल्लू। हाँ, के कहो थी माँ? ठीक है बेटा। हाँ, ठीक सूं, मेरे के हो था? भगवान तेरा क्यों करे बेटा, कि मैं न्यू कहूँ थी बेटा, फोन फान भी ना करता, जी सा ए ना लाग रहा तेरे बिना। किसी बात करी जा माँ, फोन फान ने तने बेरा है, काम कितना मने, आड़े के थोड़ा काम सै। अरे इसा मैं दूध पिंदा बालक थोड़ी हूँ, जो इतने लाड लडाण लाग रही तू मेरे। अरे लाड लडाण ना बेटा तो सही, मन्ने तो कई बार फोन करया, वो बहू फोन ठा ले थी। मैं कहती, मखा गुल्लू तै बात करवा दे, बोला वो तो सही कोन्या, और मैं काम लाग रही हूँ, जब दे ने काट दिया करती। हाँ, तो फिर मैं कोनी रहंदा हूँ आड़े, तू भी उसने क्यों सेध्या करा माँ खामखा ही? अरे गुल्लू, शहर में जाके कति बदल गया रे। किमे कोनी बदल्या माँ, तेरा खामखा का बहम हो रहा है। अर मन्ने घणे काम रहा, तू बार बार में फोन ना करया कर। नू तो या दुखी हो रही है, नू तो मैं ठीक है, पाछे बात करूंगा। हेलो, हेलो, गुल्लू, ए गुल्लू, हेलो। छोड़ दे माँ इसका लोभ इबे। तेरे तै बात करै भी है कदे, कदे पूछे भी आ रही बीमारी की। ये ब्याणे का लोभ में मर रही तू। तेरी दो बहू, दो छोरे आड़े, उन्हें तो कदे तू पूछे कोन्या। खाई ना दाबती हमने तो। जब आगे तेरे तै बात ना करना चाहते, क्यों बता तू? देखियो बाबू, रोण बैठी सै, अगले को बात करे ने। बीमार न्यारी हो जाएगी। के बात होगी बाबू? के बात हो थी बेटा? हाँ, दुश्मन छाती पे खड़ा करके गया है। कौन दुश्मन? के हो गया? रोऊं था ना उस दिन, अक छोरे की मेर मन्या ले, मन्या ले। यो इसा काम करके जागा कुत्ते खाण खीर। आज कर दिया ना। की करया है? तने बेरा हो जमीन किस्त दे के गया? किस्त? उस संजय दूधिए ते, जो मेरा कट्टर दुश्मन सै इस गांव में। आज बेरा के बणी मेरे, मेरे खेत में तो धक्के मार के काढ दिया उसने। हाय राम। या सै तेरी औलाद। या नहीं, यो था मेरा बेटा, जो आज न्यू कहा फोन करके, अक माँ क्यों भड़क दे रही है, मेरे तो इतना टाइम कोन्या अक मैं तेरे तै बात करके। वो ना बोलता माँ, उसकी बहू बोला उसका मैं कह। तो इब तो देगा वो जवाब। तू के सोचे थी? मन्ने तो न्यू सोची थी, मखा ले बेटे का घर बस गया, अपने पसंद का रिश्ता ले रहा है। मन्ने के बेरा था, पढ़ी लिखी बहू मेरे बेटे ने न्यू काढ ले जाएगी। तू के सोचे थी? अक मैं उसकी लव मैरिज तै परेशान था ना। इस बहू के माँ बाप उस दिन ठीक कहवै थे, अक वा इस घर के लायक कोनी। मैं एक पंचायती माणस था, आज लोगां की जूतियां कान्या लखाऊं। क्यों? मेरी औलाद कुपात्र लिकड़्या ही ना। इसे चीज का डर था मन्ने। अर वा शहर में पढ़ी लिखी, शहर में रही होड़ी, अक अपने घर ना नहीं रह जाएगी वा। ऐसे पाड़ तिवाड़े करवा देगी जो समझ में भी नहीं आओगा। अर आज कर दिए रो है काम। मैं उस बहू का कसूर नहीं मानता इसमें। ना मैं अपने छोरे का कसूर मान लिया। यो सारा कसूर है तेरा, जो तन्ने उससे इतनी सह दी, इतना सिर पर बैठा लिया। अक बेटा, हाँ, मैं तेरे साथ सूं। अरे ये भी तो बहू थी, सारे समाज में छाती ठोक के ब्याह के ले आया था, और आज पूरे समाज में इनकी वाह वाह हो रही। मैं मानूं, सारी गलती मेरी है। मन्ने कुछ भी ना सोची, सिर्फ मेरा बेटा है, वो ही दिखा था। मैं उसके प्यार के आगे झुक गई। मन्ने के बेरा था, वो इसी मार मार के जावेगा, सारी जिंदगी नहीं उभरया जागा। कोई ना माँ, जो पीछे जा ली उन बातां ने भूल जाओ। इब रोण तै के कोई फायदा है? क्यूकर भूल जाऊं बेटा, मैं तो न्यू भूल गई थी कि मेरे दो बेटे और हैं। मैं इतनी आंधी होगी, मन्ने उस तै न्यारा कुछ भी ना देख्या। और वो इसी मार मार के मेरा। ए माँ, क्यों पुराणी बातां ठावे है? म्हारे कोई गिले शिकवे कोन्या। बड्डी है तू, कुछ कहे तो म्हारी भलाई खातर कहवे है। अर जमीन गई तो जाण दे सुसरी ने, जे तम दोनों भी सलामत रहोगे ना, म्हारे खातर तो वाही पूंजी है। देख लिया, ये हो संस्कार। रोवे ना माँ।